अरे जिया, क्या बात है राहुल भैया। रागिनी डिजिटल स्टूडियो सठियाव आजमगढ़। और हमरे हाई छोटू भैया, छोटू स्टार, इनकर तो कोनो जोड़े नहीं थे। सुना ए जान, अब का हम बताई जौन देखाव तारू ना। अरे मोर तो छोड़ा, छोटू भैया उनकर का हाल होत होई। हाई हमार बात सुना, इन्हें का हाल होता। बिना सोरा हो सिंगार गुलनार भइल हो, बिना सोरा हो सिंगार गुलनार भइल हो। लड़ी कैया में ढोढ़ी इनार भइल हो, लड़ी कैया में ढोढ़ी इनार भइल हो, लड़ी कैया में ढोढ़ी इनार भइल हो। इनार भइल हो, इनार भइल हो, इनार भइल हो, इनार भइल हो। लड़ी कैया में ढोढ़ी इनार भइल हो, लड़ी कैया में ढोढ़ी इनार भइल हो, लड़ी कैया में ढोढ़ी इनार भइल हो। तने ना हाई जौन फूल लेके आवा ना, इहो देखा ना कि तू कौने मॉडल में चले लो। सुन आई बात, चढ़ल जवानी में चुआता पानी, चुआता पानी हो, चुआता पानी, चुआता पानी हो, चुआता पानी। करता कवन संगे में नादानी, संगे में नादानी हो, संगे नादानी, संगे में नादानी हो, संगे नादानी। राहुल भैया, हमके तो बहुत शक लगता कि ये बाली उम्र में शरीर से देह से पानी चुअता। सुना, चढ़ल जवानी में चुअता पानी, करता कवन संगे में नादानी। लागे सीमा तो हरियर पार भइल हो, लागे सीमा तो हरियर पार भइल हो। लड़ी कैया में ढूढ़ी इनार भइल हो, लड़ी कैया में ढूढ़ी इनार भइल हो, लड़ी कैया में ढूढ़ी इनार भइल हो। और सुना ये जान, ऐसन काहे करे। सुना, संजय बेदर्दी के काहे लाला चवलू, काहे लाला चवलू हो, काहे लाला चवलू, काहे लाला चवलू हो, काहे लाला चवलू। देहिया में सगिरो तू अगिया लगवलू, अगिया लगवलू हो, अगिया लगवलू, अगिया लगवलू हो, अगिया लगवलू। देखा, तू एकदम परेशान कर देले बाड़ू। अब हमने के देख ना जाता ई तहर मॉडल, तहर फैशन। सुना, संजय बेदर्दी के काहे लाला चवलू, देहिया में सगिरो तू अगिया लगवलू। आलोक बाबू ई देख के बीमार भइल हो, एकदम खटिया धैले मारे 4 बोतल लगा
लगल है 3 ठे डॉक्टर। आलोक बाबू ई देख के बीमार भइल हो, लड़ी कैया में ढोड़ी इनार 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 भइल हो, लड़ी कैया में ढोड़ी इनार